శ్రీగురుభ్యో నమ శ్రీమాత్రే నమ ఈరోజు మనం శ్రీ లలిత సహస్రనామ స్తోత్రంలోని ఇరవై రెండవ శ్లోకం నేర్చుకోబోతున్నాం ఈ శ్లోకంలో ఎనిమిది అక్షరాల నామాలు నాలుగు ఉన్నాయి యాభై ఐదు నుండి యాభై ఎనిమిదవ నామం వరకు యాభై ఐదవ నామం సుమేరు మధ్య సుమేరు మధ్య శృంగస్థ सुमेरु मध्यश्रृङ्गस्था सुमेरुमध्यशृङ्गस्था सुमेरु मध्यशृङ्गस्था सुमेरु मध्यश्रृङ्गस्था याभिम श्रीमन्नगरनायिका श्रीमन्नगरनायिका श्रीमन्नगर नायिका श्रीमन्नगरनायिका श्रीमन्नगर नायिका श्रीमन्नगरनायिका याभ ए नाम चिन्तामणि गृहान्तस्था चिन्तामणि गृहान्तस्था चिन्तामणि गृहान्तस्था चिन्तामणि गृहान्तस्था चिन्तामणि गृहान्तस्था चिन्तामणि गृहान्तस्था या भयेनविधो नाम पञ्च पञ्चब्रह्मासनस्थिता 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 ब्रह्मासनस्थिता पञ्चब्रह्मासनस्थिता ब्रह्मासनस्थिता सुमेरुमध्यश्रृङ्गस्था श्रीमन्नगर नायिका सुमेरुमध्यशृङ्गस्था श्रीमन्नगर नायिका चिन्तामणि गृहान्तस्था पञ्चब्रह्मासनस्थिता ब्रह्मासनस्थिता मत्तं श्लोकम् सुमेरुमध्यशृङ्गस्था श्रीमन्नगर नायिका चिन्तामणि गृहान्तस्था पञ्च सुमेरुमध्यश्रृङ्गस्था श्रीमन्नगर चिन्तामणि गृहान्तस्था पञ्चब्रह्मासनस्थिता सुमेरुमध्यश्रृङ्गस्था श्रीमन्नगरनायिका चिन्तामणि पञ्चब्रह्मासनस्थिता पञ्च ब्रह्मासनस्थिता सुमेरुमध्यशृङ्गस्था श्रीमन्नगरनायिका पञ्चब्रह्मासनस्थिता सुमेरुमध्यशृङ्गस्था श्रीमन्नगरनायिका चिन्तामणिगृहान्तस्था पञ्चब्रह्मासनस्थिता सुमेरुमध्यशृङ्गस्था श्रीमन्नगरनायिका చింతామణి గృహాంతస్థ సుమేరు మధ్య శృంగస్థర చింతృహాంతస్థ స్థిత ఇప్పుడు అర్థాలు తెలుసుకుందాం సుమేరు మధ్య శృంగస్థ దీన్ని సుమేరు శృంగ మధ్యస్థ అని కూడా చదువుతారు ఇది ఎనిమిది అక్షరాల నామం దీనికి మేరు పర్వతపు శిఖరం యొక్క మధ్యప్రదేశములో ఉన్నది అని అర్థం యాభై ఆరవ నామం శ్రీమన్నగర నాయిక ఇది కూడా ఎనిమిది అక్షరాల నామమే శుభప్రదమైన ఐశ్వర్యములతో కూడిన నగరమునకు అధిష్టాన దేవత అని అర్థం యాభై ఏడవ నామం చింతామణి గృహాంతస్థ ఇది కూడా ఎనిమిది అక్షరాల నామం ఎనిమిది అక్షరాల నామం చదివేటప్పుడు కూడా మధ్యలో విడదీసి చదవకూడదు ఒకే నామంగా చదవాలి చింతామణుల చేత నిర్మించబడిన గృహములో ఉండేది అని అర్థము యాభై ఎనిమిదో నామం పంచబ్రహ్మాసన స్థిత అంటే ఐదుగురు బ్రహ్మల చేత నిర్మింపబడిన ఆసనంలో ఉండే అమ్మవారు అని ఇది కూడా ఎనిమిది అక్షరాల నామమే వాసుదేవం